तो प्रकाश भाई, बलरामपुर के खबर के देखे के बाद अब एक ठी अउ खबर आहे सरगुजा ले। अच्छा। त सरगुजा रेंज पुलिस महानिरीक्षक केसी अग्रवाल बलरामपुर जिला के दौरा करे हे। ए दौरान पुलिस अधीक्षक टीआर कोसिमा घलोक रहिस मौजूद। देखव रिपोर्ट। सरगुजा आईजी सर्वप्रथम जिला चुनाव सेल पहुंच के विगत विधानसभा चुनाव के दौरान बलरामपुर पुलिस द्वारा करे कार्रवाई के अवलोकन करिस अउ आगामी लोकसभा चुनाव के संबंध म पुलिस के तियारी के समीक्षा कर लोकसभा चुनाव निर्विघ्न, शांतिपूर्वक अउ निष्पक्ष संपन्न कराए बर दिशा निर्देश दिहिस। उहें, रक्षित केंद्र के जायजा लेत चलत निर्माण कार्य के निरीक्षण करके गुणवत्ता के संगे संग निर्माण कार्य ल भी समय म पूर्ण करे के निर्देश दिहिस। उद्देश्य तो परिचय है पुलिस के अधिकारियों से, जी, जी। इलाके से परिचय है, आप लोगों से परिचय, आम जनता से मिलना। सर। उसके बाद फिर तय करें कि आगे क्या करना है। पहले प्रांत की बॉर्डर मीटिंग करके जो सीमावर्ती जिले हैं उनके साथ मिलकर तय करेंगे प्रांत। अपराधों पर भी अंकुश है। बेहतर काम पहले से हो रहा, बता ही रहे हैं। सर। और उसको बेहतर करने की कोशिश करने की हमारा जो नेटवर्क है, जो सूचना तंत्र है, उसको मजबूत करने की कोशिश करेंगे। और जो रिफ्रेशर कोर्स 15-15 दिनों का मुख्यालय में, सर। तो उनमें जो भी चीज़ें हैं, इंटरेक्शन सेक्शन जो है, मतलब उनसे हम बात करेंगे, वो क्या सोचते हैं, कहाँ पे इम्प्रूवमेंट कर सकता है, ये देखेंगे। इन्वेस्टिगेशन वगैरह के जो तरीके हैं, इन्वेस्टिगेशन जो हमारी टीम है, उसमें क्या इम्प्रूवमेंट ला सकते हैं, उसको देखेंगे। ए दौरान सरगुजा आईजी केसी अग्रवाल कहिस के छोटे-छोटे घटना म नजर बनाए रखव। घटना दुर्घटना के सूचना म पुलिस के रिस्पांस तेज होना चाही। थाना म आए वाला पीड़ित व्यक्ति के बात तत्काल सुन के कार्यवाही सुनिश्चित करे अउ अधीनस्थता ले बेहतर कार्य करे के निर्देश दिहिस। बलरामपुर ले डिजिटल रिपोर्टर विजय सिंह के रिपोर्ट।